अच्छा गुचा, निमा नाम इन्ना स्टोरी पढ़तोन ओन्टा, स्टोरी के नामे रई चिगला अरा हाथी, है कि मला? अरा इदिन टूड़का रअदस महली लिविनस तिर्की। जीवनी नमा गे होरमर गे पढ़ना चाहिए। जीवनी पढ़चका ती नमा गे बहुत फायदा ख़क्खरई और आसी की पैंत नू अख़आ गे भी ख़क्खरई कली, है कि मला? चिगला अरा हाथी। हाथी नाम तो इसे पेट्ठो बअदत, बअदत कि मला? हाँ। तो एन इसन हाथी दिम टूड़ा चलते, इसन हाथी टूड़चका रई से ले। बस लेकिन नमा गे समझना रई, है कि मला? चिगला अरा हाथी, इदिन टूड़चका दस सै महली लिविनस तिर्की। महली लिविनस तिर्की। तिर्की इसन टूड़दन चिगला। नाम इन्ना एरोत चिगला अरा हाथी और इदिन टूड़चका रअदस महली लिविनस तिर्की, है मला? तो गुचा महली लिविनस तिर्कीस की पैंत नू थोड़ा सा अख़दत। एरा इसन। बरवे परगना गुमला जिला नू चितरपुर ओन्टा नामजद्दी पद्दा तली। तो ईस गुमला जिला ता चितरपुर ता हिकदस, है मला? ओन्टा नामजद्दी पद्दा तली। ई पद्दा ओन्टा महबा उइयो कुँड़ुख़ एड़पा नू सै लिविनस तिर्कीस गही कुन्दुरना 5/3/1933 ईस्वी चान नू मंजा। तो ईस कुँड़ुख़ एड़पा नुम कुन्दरस 5/3/1933 ईस्वी चान नू। 1933 ईस्वी चान नू नम्है भारत देश आजाद मंजकी रहचा? हैं? मला तो झट के बअना रई, मा? चला गे एरा। सै तिर्कीस गही टूड़ना बचना टोंगो लुरकुड़िया तिम ओरे मंजा। ई लुरकुड़िया नुम ईस 100 तूड़ वर्ग गेच्छा बच्चस अरा 100 तूड़ गे ईस संत इग्नासियुस लुरकुड़िया गुमला नू नामे टूड़रस। और फिर 7 क्लास गूटी बच्चस और फिर आगे बचा गे एकसन केरस संत इग्नासियुस लुरकुड़िया गुमला नू, है मा? पहें इसन ईस अख तूड़ गेच्छा भइर रहचस। और ईस अख तूड़ गेच्छा मने खाली 1 साल खाली रहचस, है मा? फिर आगे एरा। ख़ोख़ा नू ईस संत जोन्स लुरकुड़िया राँची नू 100 तूड़ गे नामे टूड़रस। दरा इय्या ती मैट्रिक बिड़नन कट्टियस। ई ख़ोख़ा टूड़ा बचआ गे ईस गही जिया अउरे मुन्दभारे काला गे उफड़ारा हेलरा। मने ईस अउर आगे ईस गे टूड़ा बचआ गे एकदम बढ़िया लग्गा हेलरा, है मला? ख़ने संत जेवियर कोहाँ लुरकुड़िया ती बीए ननर राँची ख़ेक्खा लुरकुड़िया राँची ती 1963 ईस्वी चान नू एमए गही बिड़नन हूँ कट्टियस। तो ईस एरा बीए और एमए गही बिड़नन हूँ कट्टियस, एका ईस्वी चान नू? 1963 ईस्वी चान गूटी नू। अन्नु ईस गे ओनका मल बोंगा, मने कहने मतलब रई अन्नु भी ईस गे टूड़ा बचआ गे मल बोंगा और पढ़आ तुक्किया, है मला? औंगे एरा, ख़ने 1965 ईस्वी चान मुंबई ख़ेक्खा लुरकुड़िया ती राजनीति शास्त्र नू एमए गही बिड़नन डेगअर कट्टियस। और राजनीति शास्त्र नू, मतलब ईस तो कुँड़ुख़ होअर की बीए एमए नंजस दिम, लेकिन फिर राजनीति सब्जेक्ट होअर की फिर ईस एमए नंजस, है मला? आगे एरा। अंतले ईस इंडियन सोशल इंस्टीट्यूट नई दिल्ली नू नलख नना हेलरस। अंतले ईस इंडियन सोशल इंस्टीट्यूट नई दिल्ली नू एन्देर नना हेलरस? नलख नना हेलरस। ईस गही दव नलखन एरर, ईस गे और हूँ कोहाँ ओहदा ख़क्खरनुम केरा। और ईस गही नलखन एरर की ईस गे और कोहाँ ओहदा ख़क्खरनुम केरा। 1968 ईस्वी चान नू ईस डिफेंस सेवा नू केरस। और सोचा कि 1968 ईस्वी चान नू ईस एकसन केरस, डिफेंस सेवा नू भी केरस। इदिन टूड़दन चिअदन थोड़ा सा, 1968 ईस्वी चान नू। 1968 ईस्वी चान नू ईस डिफेंस सेवा नू भी केरस, है मला? डिफेंस मने फौजी नू भी केरस, है मला? आगे एरा फिर केरस। 1968 ईस्वी चान नू डिफेंस सेवा नू केरस। अरा 1976 ईस्वी चान ती ईस गे निवेश मंत्रालय गही महबागार नलखन एरना मना हेलरा। और 1976 ईस्वी चान विदेश मंत्रालय गही महबागार नलखन एरना मना हेलरा। एन्ने नलखन नन्नू ईस तंगन समाज सेवा नलख गे सोपचस दरा कुँड़ुख़ कत्थन परदआ गे अकय चिहुट नना हेलरस। ईस दिल्ली सहरे नू रअर तंगआ अयंग कत्थन मेच्छा चोदआ गे असन ओन्टा कुँड़ुख़ अखड़ा गही नामे ती ओन्टा ख़ोंड़हा कमअर सिनगी दई कुँड़ुख़ अतख़ा चिपतअर ओथरआ हेलरस। और ईस एरा सिनगी दई ओन्टा कुँड़ुख़ अतख़ा चिपतअर की ईस ओथरना ओरे नंजस, है मला? एन्देर अतख़ा? सिनगी दई। तो इदिन अख़ना रई, है मा, इते कुना भी मेनो चो कि महली लिविनस तिर्कीस एन्देर अतख़ा टूड़ता के ओथरता लगियस। तो ये सिनगी दई, है मा? हाँ, आगे एरा। ओथरा लगियस। ई अतख़ा नू अकय दव दव कुँड़ुख़ कत्थन टिपअर उइया लगियस। और ई अतख़ा नू ईस अकय दव दव कुँड़ुख़ अतख़न टिपअर की उइय्या लगियस, है मला। अच्छा, ईस 1933 ईस्वी चान नू कुन्दुरका रहचस होते, तो अक्कुन गूटी रअदस होते का मल्लस होते? अंदाज करे? मल्लस होते। क्योंकि 100 साल प्लस मनो कालो, अक्कुन 2025 चलरआ लगी, चला मला? तो अक्कुन ईस मल्लस होते, है मला? तो अक्कर केरकर एरा ईस डिफेंस सेवा नू भी रअर की भी अक्कु एन्देर नंजस ईस नम्है ख़ोंड़हा नम्है समाज गे नलख नंजस, है मला? अक्कुन नीम डिफेंस सेवा नू अगर चिल केरकर और 40,000 मंथली सैलरी कमारअर कर, तो निम्है एटीट्यूड मनो कालो का, साला समाज मा छोड़ो दुनियादारी, का लेना देना है। सोचोर कि मा सोचोर? और सोचनर कि मा सोचनर बहुत सारा। अरे एंग्है संगेरिन खुदे बअदन कि हाँ भाई, तुम लोग 40-50 हजार कमाता है तो तुम, मतलब हम लोग के समाज उमाज के लिए 1000, 2000 कम से कम डोनेट किया करो, है कि नहीं? समाज आगे बढ़ेगा बोल के। हम लोग के नहीं, समाज से का लेना देना नहीं है यार, समाज खाली रईस लोगों के लिए है, हम लोग के लिए नहीं है। और जैसे थोड़ा सा नौकरी लगी काली नम्है समाज ती अम्बर की बोंगनर कनर, है कि मला? लेकिन अबड़ार एन्ने नम्है समाजन अम्बर की बोंगनर, अबड़ार एन्ने बअदन चिदन एंग्है संगेरिन। और एन्ने बअदन, हाँ भाई, तुमको समाज उमाज से जब लेना देना नहीं है तो ठीक है, तुम अभी डिफेंस लाइन में किया और अभी जॉब कर रहा है, तो जब तुम जॉब करके आता है ना, तो तुम उराँव लड़की से शादी उदी मत करो, तुम दूसरा लड़की से करो शादी, दूसरा जात की लड़की से। काहे? जो तुमको समाज उमाज से कुछ लेने देने नहीं है, तो फिर का शादी करने के लिए समाज का लड़की को काहे खोजता है, आदिवासी लड़की को काहे खोजता है? फिर बअदन कि तुमको समाज से लेना देना नहीं है ना, तो तुम जब मरेगा ना, तो तुमको ऐसे फेंक देंगे हम लोग सारा। काहे? क्योंकि समाज में तो नियम बनाया हुआ है ना, जो मरता है उसको बढ़िया से अंतिम संस्कार बढ़िया से लेके हम लोग मसराम करते हैं, करते हैं कि नहीं? हैं? जब तुमको समाज से नहीं लेना देना है, तो तुमको हम लोग अपना मसराम काहे जगह देंगे भाई? है कि नहीं? तुमको जगह है ही नहीं। एक तो समाज के साथ तुम जॉब करते हुए, देश का सेवा करते हुए समाज के साथ बैठा उठा नहीं, तो ठीक है, हम कुछ नहीं बोलते हैं। अरे, देश का सेवा कर रहे हैं, माने सबका सेवा कर रहा है, कर रहे हैं कि नहीं? हम बहुत बढ़िया बोलते हैं, लेकिन अपना समाज को भी देखते हुए कभी 1000, 2000 डोनेट दे देगा तो क्या जाएगा? कुछ जाएगा का? उसे में क्या रहेगा कि देखो, समाज का भी तुम आदमी बन जाएगा एक, और देश का सेवा करे तो सबसे बड़ी बात है ही है, इसमें हम लोग तुमको कुछ नहीं बोलते हैं। लेकिन और भी जे दूसरा जॉब नन्नर, अबड़न भी बअदन कि एरा समाज के लिए, समाज नम्है कि अदिन बछाबआ गे कुछ कुछ या डोनेट या कुछ कुछ पैसा गुट्ठी चिते रहना चाहिए, ताकि नम्है समाज जिंदा रहो। उसे तकुन एरा नम्है समाज नू नलख नना गे खूब सारा आलर मा ख़क्खरनर, ख़क्खरनर। अरे आजकल आलर नीन समय भी नहीं मला, गुचा ती इन्ना असन मीटिंग रई, होले अबड़र एक से एक बहाना कमना चिनर और मा कानर। कि कखनर कि हम मीटिंग में जाएंगे तो मेरा इतना लॉस होगा, क्योंकि मीटिंग नू केरका तो नेका गे पैसा ख़क्खरी का? मा ख़क्खरी। तो समाज नू आजकल ओला कालक मा कानर। लेकिन ने समाज गही नलख ननो, अबड़र गे स्पेशल निकिम डोनेट वाला पैसा जमा ननर की, ने ने समाज गही नलख नना लगी, अबड़र गे मंथली 5 से 10 हजार चिओर, मान के चला चिओर, होले निकिम बओर कि हम समाज का सेवा नहीं करेंगे, ने बओर का निकिम? बओर निकिम? मा बओर। तो एरा नम्है आदिवासिर हूँ बहुत सारा अमीर आलर रअनर। बस कमना की जरूरत रई ओन्टा सिस्टम। आ सिस्टम एन्देर मना, जितना भी आदिवासी कोई भी डोनेट करना चाहता है अपना समाज को, बस फोन पे मारो और वहाँ से 10,000, 20,000, 500, 100, 10 रुपया डोनेट कर दो। अरे जब डोनेट नन्ना के बारे में ना, हम 1000 और 1 लाख डोनेट नहीं कर सकते, लेकिन 10 रुपया, 20 रुपया, 100 डोनेट कर सकते हैं। अगर 100 हम डोनेट करेंगे एक महीना में एक बार, तो तेरा 12 महीना में हम 1200 डोनेट कर देंगे, कर देंगे कि नहीं? तो होरमर मइय्याँ जुनून रई, और नम्है आदिवासिर गा और होशियार रअनर, ईमानदार रअनर, अबड़र हूँ जब डोनेट नन्ना के समय बरो मला, तो अबड़र भी ननोर, लेकिन ओन्टा बस संस्था, सिस्टम और नियम चाहिए, है कि मला? भरोसेमंद, जे कि अबड़र मनो। और एक दिन नाम एन्ने ननोत, है कि मला? नम्है सिस्टम चलरते रई एन्ने कर। तो ईस गही बढ़िया और खुसमारका कत्था इदिम ख़क्खरा कि ईस डिफेंस लाइन नू रहते हुए भी समाज गही सेवा नंजस और समाज के लिए पुथी टुड़ा टुड़ा ओथरा लगियस। और एन्नेम एन्नेम नलख नंजका आलरिन नाम अक्कुन गूटी अख़दत, अख़दत ना अख़दत? ये तो एंग्है बाबस तो एकौला एन्दरा एन छोटे रहचकन हन्नेम केच्चस केरस, असिन निकिम अख़दर का? मा अख़दर, लेकिन नलख ऐसा ऐसा आलर ननर की कानर, जे कि आरिन पूरा जिंदगी भर आलर मा मोधरनर। अब इसिन निकिम मोधरोर का? या वीर बुधु भगतासिन निकिम मोधरोर, बिरसा मुंडासिन मोधरोर, कार्तिक उराँवसिन मोधरोर? नलख दिम ऐसा नना केरकर। इसलिए कितना दिन जीता है ये मायने नहीं रखता है, कितना दिन जी के तुम क्या कर दिया, क्या काम किया, वो मायने रखता है। बिरसा मुंडस तो एंग्है उम्र गही समय नुम केच्चस केरस, केच्चस केरस, मा केच्चस केरस। लेकिन नलख ऐसा नना केरर कि आसिन अक्कुन भगवान गही दर्जा चिच्चर, पूरा दुनिया आसिन अक्कुन याद ननी, ननी कि मल ननी? अन्ने स्टोच कर। चलो, बहुत बढ़िया। इसी के बाद में ओकर के महली लियोनियास तिर्कीस एन्देर हने अतख़ा टूड़ा के ओथरा लगियस? सिनगी दई। ईस गही कुन्दरना 1933 ईस्वी चान नू मंजकी रहचा, अरा ईस गुमला जिला ता रहचस। है मला? ईस गही टूड़ा बचा गे अकय दव लग्गा लगिया, इसीलिए बीए एमए नंजस और राजनीति शास्त्र नू एमए भी नंजस। और डिफेंस लाइन नू कालर की भी नम्है समाज गही सेवा नन्ते रहचस, ईद अकय दव कत्था के, हाँ। अब ईस गही दिम टूड़चका हन्नी रई, खीरी रई, चिगला अरा हाथी। एन्दरा रई? चिगला अरा हाथी। ई स्टोरी भी बहुत इंटरेस्टिंग स्टोरी रई। मेंजकर दर या पढ़चकर दर थोड़ा बहुत? हैं? हाँ, यार, ई स्टोरी करे एन्दरा सिखरआ गे ख़क्खरई? नीकिम पढ़चकर दर? हैं? हाँ, एकासे करनी अन्नेम भरनी, है मा? और तो और, दूसरे के लिए गड्ढा मत कोड़ो, दूसरे के लिए गड्ढा कोड़ेगा तो तुम ही उसमें गिर के मर जाएगा, है कि नहीं? एन्ने मेंजका दर, मेंजका दर। तो ई खीरी नू नमा गे, ई खीरी ती इदिम सिखना रई कि हम लोग को लाइफ में कभी भी दूसरा का गड्ढा नहीं कोड़ना चाहिए, क्योंकि दूसरा का गड्ढा कोड़ने से हम ही लोग उसमें गिर के मर जाएंगे, कोई ठिकाना नहीं है, है कि मला? ई खीरी करे अदिम सिखरआ गे ख़क्खरई। गुचा एरदत नाम। ओन्टे चिगला, नीम मेना खले मा, ओन्टे चिगला अरा ओन्टे हाथी संगी जोड़रकी रहचा। अरा ओन्टा चिगला अरा ओन्टा हाथी एन्दरा जोड़चकी रहचा? संगी जोड़चकी रहचा। अब नीम इजे गौर नना केरोर मला नीम एरोर, अरे चिगला और हाथी कभी संगी जोड़ा सकी? मा जोड़ा सकी। लेकिन नम्है कुँड़ुख़र ओन्टा बस खाली समझरआ गे एन्ने नंजकर रअनर जे कि हुसियार आलर दिम खाली अख़आ ओंगोर, है मा? बुड़बक आलर गे अबड़र एन्नेम सोचोर एंग्है लेखा। चिगला अरा हाथिन कभी दोस्ती मना सकी भाई, तो नीन आगे एकासे स्टोरी कमचका चिचके, है मा? है कि मला? हैं? तो लेकिन इदिन खाली समझरआ गे चिचका रई। एकासे रआ, अक्कुन नम्है कुँड़ुख़र गे ओन्टा भी साइंटिस्ट गही पैत नू नामे मा बरई। नम्है कुँड़ुख़र नू ओन्टा भी साइंटिस्ट अख़दर नीम? लेकिन पता रई, नम्है कुँड़ुख़र दिम हुरमी ती पहिले साइंटिस्ट रहचर। और साइंटिस्ट रहचर से रहचर दिम, अबड़र जे मइय्याँ ग्रह नू, मतलब मइय्याँ सूर्य रई और फिर सूर्य नू के जितना ग्रह रई मला, अबड़ा नू जितना हन्नी रई मला ग्रह, अबड़ा नू जितना हन्नी कुद्दा लगी मला, अदिन हुरमी ती पहिले ने बिद्दका रहचर पता रई, नम्है पुरखर दिम बिद्दका रहचर। अब बोय नीन, कहाँ सर, इदी के साक्ष्य एन्दरा रई सर, इदी के चिन्हस कहाँ रई सर, इतिहास कहाँ रई सर, हैं? नम्है पुरखर दिम बिद्दका रहचर से, मइय्याँ ग्रह रई मला, किर्रा लगी, किर्रा लगी ग्रह। तो नम्है पुरखर दिम हुरमी ती पहिले बिद्दका रहचर। अब साक्ष्य एकासे रई अदिन मेना इसन। जे रई इसन। हुरमी ती हन्नी नू, इदी ग्रह गे एन्दरा नामे रई? सूरज रई इसन, बीचे नू सूरज, उसके बाद एन्दरा रई? हिंदी नू बा। एरा इसन, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगल, एन्ने रई मला? रई मला? तो नम्है कुँड़ुख़र एन्दरा बाचका रहचर? बाचका रहचर मला? बुध, बिफे, शुक्र, सन्चर, एतवार, सोमवार, मंगर, बाचका रहचर मला? अबड़ा ग्रह दिम इसन इदी गही हन्नी नंजका रई। समझ बरचा? मतलब अबड़र एरा सात गो ग्रह मनी, अबड़र नामे नू ओन्द्रा चिचका रहचर, सात गो ग्रह नम्है मना लगी, है मा? फिर धीरे धीरे साइंटिस्ट और थोड़ा आगे मनते केरर, फिर तब मला अबड़र ईरियर कि नहीं, और एगो ई भी तो ग्रहे जैसा घूमता उमता है, तो फिर इसको भी ग्रह बोला जाए। फिर अबड़र आगे केरर देखी ईरियर कि ये भी तो ग्रहे जैसा ही घूमता है, तो इसको भी ग्रह बोला जाए, है मा? लेकिन सबसे शुरू में सात गो करके चार, सात गो नम्है पुरखर, नम्है उल्ला के नामे नू टिपचर देखी उइया चिचका रहचर, है मा? जे कि बुध, शुक्र, पृथ्वी, मंगल, एन्ने रई मा रई ग्रह के नामे, जब हिंदी नू एरोर तब नीम अख़ोर, इंग्लिश नू एरदर से ले समझ नू मा बरचा, है मा? निमा गे अकर, तो एन्ने नम्है कुँड़ुख़र साइंटिस्ट रहचर पहिले, अकर? गुचा स्टोरी नू बरदत। ओन्टे चिगला अरा ओन्टे हाथी संगे जुड़रकी रहचा, अबड़ा ओंघोन हूँ मल छिंडिर नखरआ लगिया, अरा इबड़ा ओंघोन भी छिंडिर मल नखरआ लगिया। एड़ो दिम संगिम बेद्दा मोख़ा लगिया। पहें एड़ो गही चैल चलन नन्नम जुदा जुदा रहचा। जैसी बात रई, एड़ो गही चैल चलन नन्नम जुदा जुदा रओ कि मा जुदा रओ? तो जुदा जुदा रहचा। चिगला पद्दा तरा कालर खेरन अकय खड़आ मोख़ा लगिया। अरा चिगला एन्दरा लगिया, पद्दा तरा कालर की खेरन अकय खड़आ मोख़ा लगिया। और पहें हाथी खल ता पंजका खेसन का खल्लिन ता गांजन एका उल्ला हूँ मल एवसरआ लगिया। पहें हाथी रहचा थोड़ा, हाथी थोड़ा समझदार बेसे रहचा। आद काला लगिया पद्दा तरा और एन्दरा एन्दरा चीजन मोख़ा लगिया, मगर हन्नी गुट्ठी तन मा मोख़ा लगिया। अरे खली गुट्ठी ता गांज गुट्ठी लगबचका खेसन मा मोख़ा लगिया। लेकिन अक्कुन ता हाथी बहुत बदमाश मंजा केरकी। अक्कुन ता हाथी ता कालर की खली अबड़ा नू मोख़ी, मोख़ी कि मा मोख़ी? हैं? एड़पा गुट्ठिन धसी, मदगी गुट्ठिन मोख़ी, मोख़ी कि मा मोख़ी? लेकिन हाँ, कतारी गुट्ठी, लेकिन अक्कुन पहिले ता हाथी ता अन्ने मा नना लगिया। पद्दियर चिगलन पिटा गे कइनो पंधे नना लगियर। पहें पद्दियर गही बग्गे खीस गा मल रहचा। पद्दियर गही बग्गे खीस गा मल रहचा। मुन्दा खेस खल अबड़ा गे हाथी एथरआ होले लुहाठी बरचा होअर हाथिन खेदआ लगियर। औंगे हाथी आलर गही खीतिन मल मोख़ा तिरखा लगिया। तो एरा रे, एरा, ख़द्दर तो, मतलब पद्दियर तो सोचआम लगियर कि ई चिगलन सरा एक दिन पिटदत, एन्ने सोचआम लगियर, लेकिन फिर भी चिगले कने उतना हन्नी मा रहचा, लेकिन पद्दा तरा जब भी हाथी चिल काला लगिया मला, तो पद्दियर एकदम पूरा लुहाठी गुट्ठी लेके हन्नी अदिन हाथिन खेदआ गुट्ठी लगियर, बोंगतआ लगियर, है कि मला? हाथिन एन्देर नना लगियर, बोंगतआ लगियर। अक्कुन भी नम्है एड़पा तरा बरई हाथी होले नाम बोंगतआदत, बोंगतआदत मला? ने ने हाथिन एकदम हेद्दे ती ईरकादर, हुसन हुद्दा हाथी रई और इसन ईरकादर। मतलब जंगली हाथी। खाली ओन्टे कला नीन एकले, और नीन भी। चलो ठीक रई, हैंड डाउन। अरे बहुत हेवी मनी, एम्है एड़पा तरा खुदे लातेहार जिला नू बालूमाथ प्रखंड नू, अतरा हाथी बरई और ओन्टा दुगो बरओ, 15-20 गो बरई झुंड नू, और दूसर नू तो ना सू, सू, नना, नना एकदम पूरा हन्निन मोखा लगे, हेस्सन मोखा लगे, और धा, धा, धा नंजकर दो। और हाथी जे पोसका रहतर ना अबड़र मला, अबड़र चल बैठ तो बैठ, ओकर अबड़ा हाथी बड़ी तेज रहतर, बरा बिद्धा रई सारा निंग्है तरम बोंगते, समझ बरचा? पूरा बोंगते बरा, बहुत एकदम चालाक और तेज रहतर, है मा? तो एम एकदम 20-21 गो हाथी एम्है तरा बरआ लगिया, तो अदिन एम ईरका रअदम। आगे रई इसन, उन्दुल चिगला गही जिया नू पाप कुन्दरा, और उन्दुल चिगला गही जिया नू एन्दरा कुन्दरा? पाप। आद घोखचा एंगन आलर पिटा बेद्दनर, आद घोखचा एंगन आलर पिटा बेद्दनर। हाथिन हा हू गुल ननर की भइर खेदनर। आद बाचा कि हाथिन खाली हा हू बअर की गुल ननर की हल्ला ननर खाली खेदनर, और एंगन पद्देर एन्दर मना पिटा बेद्दनर। एंगा खद्द चियम अहड़ा मोखा मोखा उच्चा केरा। अरे ईद बआ लगी एंगा खद्द गुट्ठी, मतलब चियम अहड़ा गुट्ठी, हेर गुट्ठी मोखा मोखा एन्दर मंजा केरा, उच्चा केरा। टोड़ंग ता बेल कोहाँ लकड़ा मनखा हरिन अरा हाथिन धरई की मुखी। आद बई कि टोड़ंग ता बेल, टोड़ंग ता बेल नहीं कि लकड़ा हिके मला, सेर हिके मला। तो आद बई कि आद तो एकदम हिरन गुट्ठिन, एकदम हाथी गुट्ठिन धरआ की मुखी। औंगे अदी गही बग्गे सवंग रई। एन ई एंग्है संगी हाथी गने उल्ला माखा रानू हूँ इन्ना गुट्ठी हरिन अहड़ा मोखा गे नसीब मल मंजा। आद बई कि बाप रे, एन बग्गे बढ़िया कोहाँ ताकतवर आल गने रानू भी इन्ने जत एंगा गे हरिन मोखा गे नसीब मल मंजा, है मला? एन्ने बई। आगे एरा, एकासे जे ई हाथिन पद्दियर ती पिटतओन अरा दरा हाथी अहड़ा मोखा गे एंगा ख़क्खरो। अब ईद एन्दर सोचा लगी, अब एन कादन एकासे एम भी ई हाथिन एन्दर ननोन चिओन, पिटतओन चिओन। एन्दर करे, पद्दियर करे, होले एंगा एन्दरा मनो, हाथी गही ही अहड़ा मोखा गे ख़क्खरो। नीम एरालदर मला? आगे एरा, एन्ने चिगला गही जिया नू संत तंग संगी गने दगा नना गे टेड़हू लूर कुन्दरा हेलरा। अरे सोचा रहा कि चलो अब हाथी को कैसो मरवा देते हैं और फिर हाथी का मीट हमको क्या होगा, खाने के लिए मिलेगा। एन्ने सोचा हेलरकी। आगे एरा, उन्दुल चिगला भदला डहरे कूटी खेना बेसे बिडरिया चिच्चा। उन्दुल चिगला भदला डहरे तरा खेना बेसे चिच्चा, बिडरिया चिच्चा। बेड़े पुत बेड़ा नू पद्दन ता झिगा पचगिस ठौकम आ डहरे एड़पा काला लगियस। खेना चिगलन ईरियस दरा बाचस, अल्ला लूरू, अल्ला लूरू चिगला डहरे कूटी जुन खेआ बरचकी रई। आद बाचस कि चिगला डहरे कूटी तरा खेआ बरचकी रई। दरा टोंगए डंटी ती चिगला गही खेबदन हुड़चस। और टोंगए डंटी ती चिगला गही खेबदन नंजस, हुड़चस एन्ने, अरे चला, ई चिगला जिंदा रई कि किचकी रई, एन्ने बअर की। एन्ने दा, चिगला बतरे खन्नन चलखा कुक्कन चोदअर बाचा, एन गा बंग एनिम खेआ लगदन, एन्देरगे एन्ने जोबदय, बई कि एनिम खेआ हेलरकदन, एन्देरगे एन्ने जोबदय। खेआ गा एकसआनुम खेआ ओंगा लक्कन, डहरे कूटी बरचकन की खेना ती मुन्द अकय चाड़ कत्था पद्दियारिन तेंगा बेद्दन। बई कि डहरे कूटी एन्देरगे बरचकन तो एकसआन भी खेआ सका लक्कन, लेकिन खेना ती मुन्द निमन ओन्टा एन कत्था तेंगा बेद्दन बाचा। हने पचगिस ने पत्ताना बेसे मल लग्गिया पहें बाचा कत्था तेंगा बेद्दन बाचा मा। फिर पचगिस गे पत्ताना बेसे मल लग्गिया पहें आस बाचस, हई तेंगय, एन्दरा एन पद्दियारिन तेंगोन? चिगला बाचा, खेना पिटरी ती जे हूँ बातारई, मानी कत्था दिम बातारई। मतलब आलर नम्है बाचका नर कि निकिम खेआ हेलरोर मला, आ बाकी बअनर अबड़र मानी कत्था दिम बअनर। मानी कत्था दिम बअनर काने मतलब नीम अख़दर? काने मतलब रहा? हाँ, सच्ची। काने मतलब रहा? निकिम खेआ हेलरोर के, अब तो हम टपकने वाले हैं, तो अब क्या करो, मेरा एगो बेटी है, ये बेटी का मेरा आखिरी इच्छा है कि उसके साथ में शादी करवा देना। एन्ने बाते बाते खेनर कि नहीं खेनर? शादी कर देना। मेरा फलना बेटा है, ये फलना का बेटी, उसके साथ में शादी करवा देना, मेरा लास्ट में यही इच्छा था। बअनर कि मल बअनर? तो एन्ने बेसे में इस बात कि मरने समय हम सब सही से बोला जाता है, सबको सही बोलता है, तो हम भी मरने समय सही ही बोल रहे हैं। एन्ने बाचा, चिगला बाचा। खेना पिटरी ती जे हूँ बातारई, मानी कत्था दिम बातारई। खेना ती मुन्द फसियर कछनखरअर एन्देर फायदा? बआ लगी खेना ती पहिले झूठ कत्था बअर की एन्देर फायदा? मेना एन मानी कत्था तेंगा लगदन। इन्ना माखा खुड़ती खोखा जुभी नाल डिप्पा ता मंगरा भउआ अरा बोखस गही खली ता खेस गांजन मोखा गे हाथी बरऊ, हनी बरऊ रई। बआ लगदस मला कि इबड़र गही गांजन मोखा गे हाथी बरने वाला रई। एन्ने बअर की ईद तेंगा चाला लगी चिगलद इबड़ा पद्दियारिन। नड़ी चेंप ती एन गा चूतका पिटरी तिम, फिर बआ नड़ी चेंप ती गा एन चूतका पिटरी तिम, हाथिन तव बुझुरकन, आलर गही एन्ने नेकसान नन्ना दव मल्ली, बेकिन एन्ने नुकसान नन्ना एन्देर मल्ली, दव मल्ली। मुदा हाथी मल बदई, मतलब मल बदई, ख़ने एन रेंगए पेंगए इसन बरचकन पद्दियर गे खबर चिआ। बस के हाथी एकदम बरअम बिद्दी, हाथी मल मना बिद्दी, औंगे एन एकासेम रेंगए चेंगए पद्दियर गे एन खबर चिआ बरचकन, एन्ने बआ लगी। इवरम गा कत्था रहचा, अक्कु निचोत खेआ चिआ, खेआ चिआ, एन्ने बाच दरा चिगला ढप ले कुक्कन टिड्डा अरा मानिम केचका बेसे मंजा केरा। बाचा के गा इन्दम एंगा बअना रहचा, लास्ट इच्छा इदिम रहचा, एन्ने मन तिंकन चिकन, अब एन्देर नन्दर नीम अख़ा, एन्ने बाचा और केचका चिस आद कच्चा चिच्चा। जिगा बचगिस घोखचस का खेना बेड़ा नू चिगला मलम ठको, कत्था मानिम मनो। ई जिगा पचगिस सोचस होते कि खेला बेड़ा नू चिगला एन्देर ननो, मलम ठको, कत्था एन्देर रई होते, मानिम रई होते, एन्ने सोचस। जिगा पचगिस चाड़ेम एड़पा केरस, पद्दा ता आलारिन तेंगर बाचस। इन्ना माखा खुर्ती खोखा हाथी परता ती एत्तो, मंगरा भौआ अरा बोसखा, एन्देर बाचस मंगरा भौआ अरा बोखस गे खलेन्ता गांजन मोखो, आ खोखा नम्है पद्दा तरा हूँ बरआ टको। एड़पा पचरिन तुक्को मेसगन चड़ओ, मुक्का खद्दन तिरखो नाबो, एकासे अकदय हो जिगा पचगी। मतलब ईस जिगा पचगिस तेंगर केरस मला कि इन्ना हाथी बरओ माखा के वहाँ परता तरली और एन्ने का मंगरा भौआ अरा बोखस गही खेस गुट्ठिन मोखो और एड़पा तरा बरओ दकी तिरखो गुट्ठी एड़पा गुट्ठिन हनी एसो गुट्ठी एन्ने बअर की तेंगा कुद्दस हने आलर बअनर का हो पचगी नीन एकासे अकदय हो एन्ने बअर की बअनर। अगेरा भौवस मेंजस, सिंबाली गड्डी गुसन डहरे कूटी खेआ लगिया आ चिगला तिंगिया। तो ईस तिंगिया चिगला सिंबाली मन्ने गुसन डहरे गड्डी गुसन ओन्टा चिगला खेआ लगिया आ तिंगिया। जिगस बाचस, अस्ता उक्का आलर अलखा हेलरर, और अस्ता उक्का आलर एन्देर हेलरर, अलखा हेलरर। चिगला ही कत्थन पताचकय होले गा जिगा नीन बुड़ारकय टेबनस बाचस। और बाचस कि चिगला ही कत्थन पताचकय होले नीन गा बुड़ारकय केरकय, एन्ने टेबनस बाचस। होरमर खदखदा के अलखा हेलरर, पय मंगरस गे फिकिर कोरचा, पोखारी नाल ता बनचका हंसली खेस उरी इन्नम खली नू नाग गोटंग गांज मदत अरगताचकस रअस। मल खापा खने हाथी मोखो चिओ। तो ईस फिर सोचालदस का रे इन्ना मेन हेस्से गुट्ठी खली नू अरगताचका रअदन, मल खापोन ले एन्देर ननो चिओ हाथी मोखो चिओ। अगेरा, चेरो पचगिस बोखस हेद्दे कालर बाचस, चेरो पचगिस बोखस हेद्दे कालर की बाचर। ए दादा, एंगा गे तनिक एलिचका लग्गी, हाथी मानिम बरचा के एंग्है खली ता खेस्स गांजन मोक्खा होले गा एमा कुल कीड़ा ती पटर पटर खेना दिम मनो। तनिक गा उपाय नना। बालदस कि तनिक गा उपाय नना, एमा गे एन्देर नना लगो, खापनम लगो, अगर बरचा की मोक्खा होले, एन्ने बअर कादस। फिर अगेरा, चेरो पचगिस पद्दा ता मुन्द आल रहचस। जोग बुझरस बाचस, नमा गे हाथी बरना गे पता लक्की रई, नमा गे खलिन अरा पद्दन खापा गे पद्दन ता सवंगियारिन पेसना रई। अगर नाम एन्ने मल नंजकत और हाथी मानिम बरचा केरा अरा नाम निफिकिर खंदरओत होले नमा गे चीखना कलपरना मनो। चेरो पचगिस गही, चारो टूड़चका रई कि चेरो टूड़चका रई? एसका नाम चेरो मल्ला टूड़चका? हाँ, चारो दिम टूड़चका। चेरो पचगिस गही कत्था होरमर गही कपड़े नू खुपचा। खुपचा, होरमर तंगआ तंगआ बलम बरछा कन्ना धनु गने सपड़ारर खलिन खापा गे उरखर। तो होरमर सोचर कि अरे यार बरआ सके कोई ठिकाना मल्ला है मला। तो होरमर बरछा गुट्ठी टोंगे गुट्ठी धरार की खली खापा गे उरखर। अगेरा। अतरा झिगा पचगिस गही तरकुटी काला गे दिरी, चिगला चोचा की बोंगते बोंगते हाथी गुसन केरा दरा बाचा। अतरा झिगा पचगिस पद्दा तरा बरचस, फिर चिगला एरिया का अरे बेटा, अतरा चिल केरस। उसके बाद ये चोचा झटपट बोंगले बोंगले जंगल तरा चिल केरा है मला, दरा बाचा। अने संगी, इन्ना निंगन एन खेस गांज मोखा गे होओन, इन्ना अगहन परब तली, इन्ना अगहन परब तली पद्दियर बोड़े नू उंखर रओर, नीन खेस गांजन मोखे एन पद्दन ता खेरन खड़ओन मोखोन। हाथी जिया गही उजगो रहचा दिम, मतलब हाथी ईमानदार और उजगो और शरीफ थोड़ा रहचा, है मला? मला संगी, आलर गही सैल भर ता अरजाचका खली नू अरगाचका गांजन मोख़ना कोड़े मल मनो। तो हाथी बआ लगी आलर गही अरगाचकन और मोख़ना कोड़े कत्था मल्ले। धर्मे परता नू मने रकम डहुड़ा चिचकी रई, आदिम एंगा अकय रई। ईद बआ लगी कि धर्मेस एंगा गे परता नू ढेर बग्गे डहुड़ा चिचका रअदस, अतखा चिचका रअदस, आदिम एंगा मोख़ा गे अकय बग्गे रई। पहें चिगला हाथिन कत्था ती किंद्रा हेलरा। बाचा, निंगा जोक हूँ होस मल्ला संगी, नीन बोकम रओय। बेकि निंगा जोक हूँ होस मल्ला, नीन बोकम रओय, बुड़बकेम रओय। एन्ने दव मोक्का एका उल्ला ख़क्खरो, खली नू बरचका खेस गांज अरा पदियर नू लोटरका, मतलब पदियर लोटरका ना, मतलब झरार के ओंडका ना। गुचा एन रायन निंगा संगे, बआ लगी गुचा एन निंगा संगे रओन, नीकिम बरओ होले तेंगा गे। एकअम तरती आल सड़ा मेंदरओ होले एन निंगन बोंगा गे तेंगोन जे, बआ लगी गुचा नीन टेंशन अम्बा बाय। एका तरलेम आल सड़ा मेंदरओ होले एन निंगन बोंगा गे तेंगोन। एन्ने बआ लगी। अगेरा, खुरती ओंडका ख़ोख़ा पद्दन ता आलर बलम बरचा चिंयारी धन हूँ होअर की खली खापा केरर। संदी माख़ा रहचा एंड़ मुन्द दल कमअर मंगरा अरा बोखस गही खली ती गेच्छा गेच्छा नुखरकर रहचर। चिगला हाथी ही मुन्द मुन्द डहरे एदनुम मंगरस गही खली गुसन ओन्द्रा अरा हाथिन बाचा, एरय तो संगी, निंगन ठाके एन एन्देर, एन्ने दव खेस गांज लगे मोख़ा एन पद्दा तरा खेर खड़ा कालोन। अरा ईद बाचा कि नीन चले मोख़ा ई खली नू, अरा एन एन्देर कादन, पद्दा तरा खेरन खड़ा कादन। अंतले चिगला अस्ते गुछरा हाथी गांजन मोख़ा हेलरा। तरकुटी जोग गेच्छा कालर चिगला एंड़ धौं गुल्ला नंजा। नुकुरका आलर जंजकारर सरखच खली तरा हाथी ही रबुस रबुस खेसन मोख़ना मेंदरा। आलर तम्है कमचका मसाल गुट्ठी दगाचर अरा गुल नन्नुम चौगिर्दी ती हाथिन छेकचर। एन्ने दसा एरर हाथी ही होस बेड़ारा केरा। सोड़न मइय्याँ चोदअर चिचियारअर हेलरा। बोंगा गे ओर एरा हेलरा। उतरे चोख आलर जोक फाँक रहचर। अजगोम हाथी कुक्कन गा की कुहू कुह ना बोंगा हेलरा। मतलब अतरम ते एकदम बोंगा हेलरा हाथी एकदम कुक्कन ठुआर की। ख़ोख़ा तरती आलर लवा हरो, पिटा हरो बअर हाथिन खेदआ हेलरा। जो गेच्छा हूँ मल केरा की नाल धसड़े ती होड़ सारनुम हाथी जुभी नू कोरचा केरा। उरखा गे जोर ननी ख़ने गा अउरहेम जुभी पद्दियर लुआठी धरअर हाथिन घेरचर। हाथी बेपया मनर गरजारआ हेलरा। पद्दियर अक्कु बलम बरचा अरा कोहाँ कन्ना ती लवआ हेलरा। अड्डा अड्डा हाथी गही मेद नू बलम कन्ना गबचारआ गबचारआ रह केरा। मतलब पद्दियर एकदम अबड़ा गुसन पन्ना गुट्ठी बरछा गुट्ठी रहत रही मला, पहले बरछा गुट्ठी पूरा एन्ने रहचा, पूरा एन्ने रहचा एकदम इदा एन्ने, है कि मला? तो इबड़ा बरछा गुट्ठी करे और इसन एकदम एन्देर रहचा, चोख चोख रहचा, है मला? इबड़ा बरछा गुट्ठी करे लवा लवा, जोबा जोबा हाथी की सागो तरले हेंस गुट्ठी ओथरा चिच्चर, है मला? और गबचाचा चिच्चर। जो गहड़ी नू हाथी नुजना ती बेहोश मंजा केरा, बेहोश मंजा अरा खेना लेखा मंजा केरा। अक्कु केच्चा केरा बअर पद्दियर एड़पा किर्रर केरा। और जो गड़े नू अब खूब अंदाजी जो के एतमा बेहोश मनो, तो हाथी बेहोश मंजा केरा और अरा खेना लेखा मंजा केरा, है मला? और आद बेहोश मंजा केरा। और पद्दियर सोचर कि अब केच्चा केरा होते हाथी, बअर के अबड़ा एन्देर मंजा केरा, किर्रियर केरा। हाथी गने एन्देर मंजा अदिन चिगला गेच्छा ती नुकुर एरा लगिया। अरा अदी गही बई ती लालेच उरखा लगिया। आद घोखा लगिया का अक्कु गा एन हाथी अहड़ा मोख़ोन अरा उन्दुल लकड़ा लेखा सौंगिया मनोन। मने ई सोचा अक्कु एन हाथी अहड़ा मोख़ोन और लकड़ा लेखा मनोन, सौंगिया मनोन, ताकत मनोन, ताकतवर मनोन, एन्ने सोचा लिया। चिगला तंग्है खुसमारनन नुड़अर ठौकम चीखनुम हाथी गुसन केरा अरा बआ हेलरा। और चिगला फिर एन्देर नंजा हाथी गुसन केरा और बआ हेलरा, एन्देर बआ हेलरा एरा इसन। ए संगी, खन्नन तो चलकअय, निंग्है दसन एरर, एन एवंदा चींखा लगेन, एन्देरगे एंगन ओतखिम अम्बर नीन चैल काला लगदी, काला लगदी। ई आलय निंगन एन्ने ई दसा नंजय, एन्ने बाच बाच कोड़हेम चींखा उलखा हेलरा। हाथी धीरेम खन्न चलकार ईरिया, चिगला गही खन्न नू ओन्द टिप्पा हूँ खंजलखो मल रहचा। क्योंकि चिगला तो नौटंकी नना लगिया, नना लगी मला। अब ईरिया का एको कट्टे इदी खन्न एन्देर मल्ला, खंजलखो मल्ला। हाथी बाचा, एन गा उजगो बोका, नीन गा अकय चतुर। मइय्याँ ती धर्मे उखनन ईरी खोजे। धर्मे दिम नलख गही मुल्लिन जोखी। ई बग्गे इकला बआ उंगिया अन्तले हाथी जोर से हिटिंगना बेसे नाखचा दरा केच्चा केरा। और धर्मे बाचा कि बाप रे, चतुर चिगला एंगन ठकचा चिच्चा। लेकिन कोई बात मा, मइय्याँ ती धर्मेस हुरमी एरा लगदस। आदिम निंग्है नंजका गही सजा चिओ, एन्ने बाते एद और केच्चा केरा हाथी, है मला। बगेरा, चिगला मेरखा तरा थोथड़न चोदआर बाचा, धर्मे निंगन एन धाइन बादन, नीन एंगन चतुर कमचकय, निंग्है चिच्चका बुद्धि तिम एन्ने कोहाँ हाथिन एन इन्ना टिड़आ उंकन, मने खत्तआ उंकन, है मला। अक्कु चिगला केच्चका हाथिन एड़ बेड़हा किंदरारआ, मतलब एड़ बेड़हा किंदरारआ देगी अरा एकस्ते मोखा ओरे ननोन बार अड्डा एरा हेलरा। अब हाथी ढेरे कोहाँ रई, है मला, अब अदिन एस्ते मोखर के एरोन बार के अड्डा एरा हेलरा। ठौकम हाथी गही पइन पोखा हेद्दे ओन्टा दिघा धारे कन्ना जोबचकी रहचा। अन्तले अस्ते उसुम खेस उरखा लगिया। और मान चलो, ओन्टा मान चलो, हाथी रई, हाथी केच्चा केरकी रई, मा? केच्चा केरकी रई, एन्ने बिडरकी रई और इतरा हेड्डे गुट्ठी रई, एन्ने सूंड़ी गुट्ठी इतरा रई। तो आद ओन्टा एन्ने एकदम कोहाँ ले एकदम इतरा तले जोबचका नर ते एन्ने पूरा उरखिया केरकी रई, मान चले एन्ने, मा? और इदिसन हेस उरखो दिम मा उरखो, है कि मला? या तो एन्ने और भी गोबचर चिच्चका रअनर, तो इस्ते हेस उरखो दिम मा उरखो। तो एन्ने खूब दरे हाथी मइय्याँ एन्ने गोबचका रहचा, है मला? और हेस उरखा लगिया। तो ईद सोचा कि आ हेस गुस्ते में मोखना स्टार्ट नन्दन, है कि मला? एन्ने देखिए रहचा, अस्ते उसुम खेस उरखा लगिया। लज्ज ले हाथी मइय्याँ चिगला अरगिया अरा खेसोन टाटा हेलरा। उसुम उसुम खेस अकय एम्बा लग्गा लगिया। अरा देखी खेस एकदम इदिगे अकय एम्बा लग्गा लगिया। चिगला खन मिंखा मिंखा हाथी खेसन चीपा हेलरा। आ चिगला पूरा खन मिंखा मिंखा एकदम हाथी एकदम पूरा सुकून से चीपा हेलरा। आ बेरिम ओंघोनुम चिगला ही खेड नुरदिया केरा, नुरदिया केरा और चिगला सम्हड़ारआ बिद्दिया किम ततखा तंग्है हाथी मेद नू खुपचका कन्ना नू उम्पुरा अरा हिटिंगिया केरा। और चिगला एन्देर मना लगिया, बढ़िया से चाटा चाटा मोखम लगिया, इबड़ा निजार की, कि अइसन पिछलारा और खतरा, कि इदे एन्ने इया, इदिगे एन्देर मंजा केरा, ततखा पूरा इदे एन्ने इसन कोरचा केरा हन्नी, है मला, बरछद कोरचा केरा। फिर आगे एन्देर मंजा केरा, हिटिंगिया केरा। चिगला ही ततखा बड़ियर पन्ना ती कन्ना नू कुडरारर चिगला टंगरा दरा केच्चा केरा। अब मान चले एन्ने कोहाँ ले हाथी रई, अब निंग्है कुल इसन ई बग्गे ते एन्ने कोरओ कालो, खतरा लिया बस सम्हड़ारआ दिवस इस्ते कुन एन्ने कन्ना कोरचा केरा और इतरा कट्टिया केरा। अब कट्टिया केरा और मान चले एन्ने हाथी रई, एन्ने लटकरा केरा, एन्दरा मा टंगदत, अन्ने टंगरा केरा। तो अन्ने मसन चिगला एकदम भकरार, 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 भकरार मनते मनते फिर अस्ते कुना चिगला केच्चा केरा। कै बग्गे उज्जो असन, है कि मला? एक दुल्ला मनते आद केच्चा केरा और इसानुम ईद खतम मंजा केरा, नम्है स्टोरी मुंजरा केरा, है मला? तो निमा गे समझ नू बरचा ई स्टोरी? तो एरा, ई स्टोरी नू एन्दरा मंजा कि जो दूसरा के लिए गड्ढा खोदता है, वो खुद ही उस गड्ढा में गिर जाता है, है कि मला? इसीलिए नमा गे कभी भी दूसरे के लिए गड्ढा मल खोदना चाहिए। समझ चिल बरचा? गुचा भी इते नम मेन्ता एरा। ये एन्दरा मसकन डाउट रई तो नीम मेना सकदर। हाँ। यह एबरना सवाल एरा इसन एरा। हाथी अरा चिगला एकासे उज्जा बिज्जा लगियर? तो हाथी अरा चिगला संगे संगे दव ती उज्जा बिज्जा लगियर। दव ती उज्जा बिज्जा लगियर। अगर ई 4 नंबर गे रओ होले एकासे नीम टूड़ोर, हाथी अरा चिगला दव ती उज्जा बिज्जा लगियर। हाथी जंगल ता अतखा गुट्ठिन मोखर की रआ लगिया, अरा चिगला एड़पा तरा कालर की हनी खेर गुट्ठिन खड़ा नुड़ार की मोखा लगिया। ई गेच्छा टूड़ो चोर है कि मला? आगे एरा इसन। चिगला गही जिया नू एन्देर पाप कुन्दरा आद एन्देर घोखा हेलरा? तो चिगला बआ हेलरा कि लकड़ा रई, जंगल ता राजा रई, आद हिरन गुट्ठी मुखी दकी अदिगे खूब ताकत रई, है कि मला? औंगे एन भी एन्देर ननोन, हाथी गही अहड़न मोखोन, होले एंग्है मइय्याँ भी खूब ताकत बरओ, एन्ने घोखार की चिगला घोखार रआ कि एन एंग्है संगेस हाथिन पिटतोन दरा एन मोखोन, है मला? तो एन्ने मलदव घोख कुन्दरा हेलरा अदिगही। आगे एरा इसन। हाथिन पिटा गे चिगला एन्देर उपाय नंजा? तो हाथिन पिटा गे चिगला एन्देर उपाय नंजा? तो इदिन पूरा इस्ते कुना टूड़ो चोर कि चिगला केरा और हनी पद्दा गही डहरे नू बिडरिया और बिडरिया हने ओन्टा पचगिस बरचस, फिर आ पचगिस एन्देर नामे रहचा? आ जीगा पचगिस बरचस, हने आसिन बाचा कि इन्ना निम्है तरा हाथी बरने वाला रई, तो अदिन नीम इन्ने ननके आ स्टोरीन टूड़के चिके। मना कालो निम्है? चला आगे रई इसन, चिगला गही कत्थन मेंजका ती हाथी गे एन्देर नुकसान और एकासे मंजा। तो चिगला गही कत्थन मेंजका ती हाथी गही जिया चइल केरा, है कि मला? और एकासे नुकसान मंजा, आद हेस्से गुट्ठिन मोख़ा केरा, हने आलर धरचर दके अदिन लौचा चिच्चर, पिटिया चिच्चर। आगे एरा, जिगा पचगिस गही कत्थन मेनर पद्दा ता आलर एन्देर नंजर। हाँ, तो जिगा पचगिस गही कत्थन मेनर की पद्दा ता आलर होरमर अलख़ा एर्रर, और अबड़र गे विश्वास दिम मा लग्गा एर्रा। लेकिन फिर भी अबड़र घोखचर कि अगर हाथी बरचा होले, बअर की फिर अबड़र सेफ्टी के लिए केरका रहचर हापा गे। आगे रई इसन। हाथी गही खेना अड्डा कालर चिगला एन्देर बाचा। तो हाथी गही अड्डा खेन, एन्ने बाचा कि आस ए संगी अब नीन केचका केरके, एंगन अम्बर की केचका केरके, अब एन एकासे उज्जोन बिज्जोन निंग्है बिना, बआ बआ चिगला चींख़ा हेलरा, है मला? और अदी गही ओन्टा भी खंजलखो मल खतरा लगिया। आगे रई इसन, हाथी गही केचका ख़ोख़ा चिगला एन्देर का दव लेकन रआ उंगिया का पोल्ला? हाँ, तो दव कुना पोल्ला रआ, तो एन्देर मंजा, अब एन्देर मंजा अदिन तेंगना रई। हाँ, मतलब चीपा लगियस, फिर चीपते इस नुरदियस केरस। हाँ। खतरस केरस बस आसी बरछा रहचा आद इसन एन्ने कोरचा केरा, ततखा गुस्ते एन्ने कोरचा केरा, कट्टिया केरा, फिर आस, और आस एन्ने लोदकरस केरस अखाती नू और एकदम चीखते चीखते, मतलब आस कांय कांय नन्ते केच्चस केरा, केच्चा केरा, है कि मला? केच्चा केरा मनो, केच्चस केरस मा मनो। एन्देरगे कहे केरा, धर्मेसिन और नम्है जेंट्स आलारिन, अम्बर जितना भी ख़ेख़ेल नू रई, हुरमिन नाम लड़की गही ओहदा चिअर की, मने मुख गही ओहदा चिअर की मेख़दत, है ना? जैसे कि ओन्टा बकरा हूँ बरआ लगी मला, तो बकरा बरआ लगदस मा बओत, बकरा बरआ लगी, है ना? ओन्टा अड्डो, मने बैल हूँ बरआ लगी मला, तो अड्डो बरआ लगदस मा बओत, अड्डो बरआ लगी बओत, है कि मला? समझ नू बरचा केरा मला? हाँ, तो एन्ने, चली इसन एरा, आगे रई इसन। आगे रई इसन एरा, ई टीप ती आलर गे एन्देर लूर ख़क्खरई, ई टीप ती आलर गे एन्देर लूर ख़क्खरई। हाँ, तो नीम एन्ने टूड़ा सकदर? हाँ, तो एकासे करनी अन्नेम भरनी। या तो नीम एन्ने टूड़ा सकदर कि नन्ना आलर गे गड्डी अरख़ोर होले आ गड्डी नू नीमिम खतरोर कालोर, ई लूर ख़क्खरई, औंगे दूसरा आलर गे, नन्ना आलर गे मलदव घोख मल उइना चाहिए। मने होरमर के लिए भलाई घोख उइया। और सही बात रई एरा, निमक भी लगी कि मल लगी, भलाई करना चाहिए। भलाई करेगा तो फिर उन लोग भी मिलेगा। एन्ने निमक लगी कि मल लगी? नहीं करने का लगी, लगी कि मल होरमर गे? ए, एरकली एरा रियलिटी नू एन्ने मनी, भले आद पता मा चलरई, लेकिन आद मनी। मनी कि मा मनी? निंगा बाबस इन्ना मान चला ढेर बग्गे मीठा ओन्द्रा चिच्चस। तो आ मीठा नीन हट्टर की मुक्का निंगा संगे चार गो संगेर गने। चार गो संगेर गने। तो फिर आ उल्ला फिर एका उल्ला इबड़र की संगेर भी बरओ ले निंगन हूँ मुक्तोर। अरे ठीक रई, ओन्टा संगेस बेईमान मंजस का आस मा मुक्ताचस। लेकिन तीन गोर तो मुक्तोर मला। तो मने ख़क्खरई कि मा ख़क्खरई? और बग्गे मा ख़क्खरई। मान चले निंगा बाबस खाली दुए बटर बिस्कुट ओन्द्रकाचस, दुए बटर बिस्कुट ओन्द्रकाचस। तो निंगा संगेर गे नीन दू दू गो चिच्चका है कि मला? लेकिन ईस गे तंग्है बाबस बहुत रईस रअदस। तो ईस गे तंग्है बाबस अरा 20 पैकेट बटर बिस्कुट ओन्द्रा चिच्चस। तो ईस दू दू गो थोड़ी चिओस, ईस निंगा ओन्टा ओन्टा पैकेट चिओस। चिओस कि मा चिओस? अरे मतलब बग्गे रई। अरे ईस अक्कुन ओन्द्रकादस का? तो एन्ने रियलिटी नू मनी, है मा? समझ बरचा? इसीलिए नमा गे मदद गुट्ठी नन्ना चाहिए। होरमा गे समझ नू चइल बरचा? और इसन टाइम भी मंजा केरा। अरे लेकिन और घंटी मा लग्गी तो। 11। हाँ? विकास सरस की मिस रहचा। चले, बढ़िया रई, देखिए, क्वेश्चन आंसर कमआ बरकर ओंगोन एक बार फिर बचके लोके, है मा? कोई दिक्कत मतलब बचना नू एन्दरा दिक्कत रई। और नेला नाम और इंटरेस्टिंग स्टोरी बचोत, अमके तेंगा मखले अलखोर। है कि मला? बहुत मस्त स्टोरी ईद भी रई। है? 9th, 10th, 11th, 12th हुरमी किताब पढ़चकन लोचकन समझ बरचा। बदी बग्गे बढ़िया समझा चलरा निमन। मतलब पढ़ना की इंटरेस्ट मनी एकर, पढ़ना की इंटरेस्ट मतलब ई किताब एन्दरा कि एके दिन पढ़ के खतम। पढ़ना की इंटरेस्ट होले एके दिन पढ़ के खतम। एन्ने एम्है पढ़ना की इंटरेस्ट रई मा। तो तो खतरा केरा बस ओन्टा कुके पेसा के चिच्चा का, और दोस्ती मंजा केरा, मा मंजा केरा। और पैसा हूँ मरा चाची गुसन। तो एन्ने एन्ने मनी है कि मला? तो इदिन निमा गे अख़ना रई। ठीक रई? तो पढ़ के बहुत इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग स्टोरी रई। हुरमी एन्ने मला? बग्गे बकवास बकवास हनी मला एरा, एकासे एकासे एरा। चिगला अरा हाथी, अमके तेंगा अलख़ोर, कीड़ा, दुलो, चेंठ बंदरा, फिर उसके बाद एड़पा जतनू मुक्का, कोड़ा राजी, मुंजरका से कार्तिक उराँव, कुमला कचहरी तक कुमला। मतलब हुरमी निमा ईद मस्त रई, मस्त स्टोरी रई, हमा सिखरने लायक, मोटिवेशन लायक, हमा। फिर कत्थ डंडी खंधा, ईद करम होरा, घोखना, लोला गही खाड़, पुरखा चम्बी, खोड़हा गही दसा, इबड़ा हुरमित भी निम्है मस्त रई। मतलब टाइम पास वाला स्टोरी मल्ली है ना, डंडी भी टाइम पास वाला मल्ली, एकदम मस्त मस्त रई, हाँ। तो इबड़ा निमा गे जब इंटरेस्ट लगो मला, तो नीम खुदे नीम दुए दिन पढ़ा के खतम, एक साल के तो कैसे, एक साल जुटल टाइम चिच्चका दसा बोल। एकर, हैं? तो अन्ने मनी। तो थोड़ा पढ़ार की हुई बार के अमके तेंगा मखले अलख़ोर, होले और मजा लगो। है मला? और अमके तेंगा मखले अलख़ोर, इदिन भी सै महली लिविनस तिर्किस टूड़चका रअदस, है मा? टूड़चका रअदस। आस कुक्कोस अकदस। ठीक रई, मंजा केरा? 11:20 तो।